सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो मरिचाना बजा बाजे दिल पर आज चोट लागल बा बाजे दिल पर आज चोट लागल बा देखनी हमनिया केहू देखनी हमनिया केहू और से बाजल बा बाजे दिल पर आज चोट लागल बा दिल पर चोट लागल बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद हम तब छलिया अच्छा हो धोखा कइलक पाछा हो रोता तमा बड़ी हो मन पर जाही मरी हो हम तब छलिया अच्छा हो धोखा कइलक पाछा हो ओही बेरा से मनवा ओही बेरा से मनवा पागल बा बारे दिल पर आज चोट लागल बा बारे दिल पर आज चोट लागल बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद गिरला नैना से पानी हो एहो राहुल राजा धानी हो गमवा के गिरल पहाड़ बा कैसन बनावल प्यार बा गिरला नैना से पानी हो एहो राहुल राजा धानी हो देवेंद्र दिमागी घर से देवेंद्र दिमागी घर से रात भागल बा बारे दिल पर आज चोट लागल बा बारे दिल